अरे ये गया वंशी भैया, ये देखा झगरुआ के मेहरुआ के का भाई देखूंगा का भाई देखा नहीं बाधा आजकल बड़ा अंडा खा दिया। अरे बुरबक के लोहरपुरवा रहे न या नाते ते एकरे बारे में ज्यादा नहीं जानते। एकर इतिहास भूगोल पूरा हम बतावे थे सुन। आलू गोभी खाए लगली अंडा, अरे खात रहलिन आलू गोभी खाए लगली अंडा, खात रहलिन आलू गोभी खाए लगली अंडा। सासु ने नंदा या पानी या नंदा, जब एक सास रहल तो का होत रहल सुन। सास जब रहल एकर रोज होए झगड़ा, रोज होए झगड़ा हो रोज होए झगड़ा। फाटत रहल चोली और फाटे घघरा, और फाटे घघरा हो और फाटे घघरा। मारत रहली डांडा, बुढ़वो के गुण नहीं मारत रहली डांडा। अपने ननदिया के साथ कैसी पेश आवे लिए भैया, अपने ननदिया से बर्तन मजावे, बर्तन मजावे हो बर्तन मजावे। पैसा चोरावे अपने वो के लगावे, वो के लगावे हो वो के लगावे। ठंडा पैसा चोराई के पियत रहली ठंडा। अपने भसुर के संगे कैसी पेश आवेलिन इहो सुना। हपतकी पहिरलिन भसुरा के अगमा, भसुरा के अगमा हो भसुरा के अगमा। सटके ही बैठलिन भसुरा के लगमा, भसुरा के लगमा हो भसुरा के लगमा। घूमे भसुरू के लेके घूमे